के ठा के खाए झोले में। के है? के बड़ गयो? कोई सांप नी, के बड़ गयो लो। अब बता, ई चमक डप्पू ने आपकी छोरी कुण दे दे, हैं? पोस्ट कार्ड लेणे गयो, जिको पूरी पोस्ट ऑफिस उठा ले आओ। नहीं तो मेरे समझ में कोनी आया, पोस्ट ऑफिस, पोस्ट, पोस्ट कर के रे। ए, थोड़ो भोळो है। बस ओ ही तो रोळो है। ए, अब जे रोळो है तो और जे रब्बो है तो इण आंटा थाने ज रहणा है। तेरो राम के सीता और लिछमण हड़मान साई निकल गया। सूरपणखा रही है तेरे में। आंटा दिराणा तो तू इयां कहवे जियां पतासा दिराणा है। ए, मखाणा पतासा दिराणा साई है थारे तो। बी गूंगिया गुटिया की सगाई थे ही तो कराई। खरी। अरे सगाई तो मैं गधे की करा दूं। हाँ तो गधे की करा दो, नी ना इंगी करा दो, हाँ। हाँ तो मैं गधे को कह्यो, इंगो कोनी कह्यो नी। गधो इणा हूं स्याणो हुवे। हाँ, थारले परिवार में तो सै स्याणा ही है, मैं ही भोळा हाँ। हाँ, देख तू कठे बोली है, पॉइंट मिलता ही है। ए, मैं तो कठे ही को बोली, धिंगाणे ही थारे पर लियो थे। ए, फूफा जी, मैं बीनणी को लाड बहुत राखसूं। मैं इयां भोळो हूँ, बियां भोळो कोनी, बिने छोटी बहन आळी जियां राखसूं। ना बेटा, भोळो तू कोनी, भोळी तो आ तेरली बुआ है। ए, भोळा स्याणा सै परणीजे। ए, बो मुनियो सुंडाराम वाळो बिने भोळो भोळो करता, हैं? बो परणीज गयो, हैं? और टाबर 12 है, घर छळ राख्यो टाबरां हूं। ओ जको खाली स्थान छोड़्यो है नी, अठे के डायलॉग आणो चाहिजे, थे ही बताया। तो सरकार के टाबर दो ही अच्छा। हाँ, तो 12 में दो तो अच्छा निकळ ही जिसी। अरे, तन्ने समझाणो मतलब दो डेडरा ने ताकड़ी के मांई सागे तोलणो है, एक ने पकड़े तो दूसरो कूद जावे। ए, ऊळ पंचूळी बातां कित्ती करा ल्यो लाइन थारे कन्या। आ ऊळ पंचूळी बातां खातर ही माथो मारणो पड़े। तो कीं माथो ऊळ पंचूळा रिश्ता कराण में मार ल्यो। मार्यो नी, जणा ही तेरो और मेरो रिश्तो होयो। हाँ, तो होयो नी, तो मेरो ही भतीजो है, इंगो ही रिश्तो कराओ कठी, मने ठा कोनी। हाँ, ठीक है, ठीक है। देखसां कोई भोळो स्याणो। हाँ, तो छोरी है नी, जिकी सरकारी नौकरी लागेड़ी होणी चाहिजे। हाँ? और दायजो दे मोकळो, इसो देख्या कोई। इयां है। इयां। बाळू है तेरा मुंह मुचड़ी देखती वे जूं, हैं? 5 पीसा को पिछियो और 500 रुपया को जूंजणियो चाहिजे। आ लखणा हूं तो ओ तेरो जको प्यारो भतीजो है नी, ओ कुंवारो रहसी तीन-चार जलमां ताईं। क्यों? के कमी है इमें? ना, इमें के कमी है? कमी तो जम्मी में है, जको इने झेल राख्यो है। ए, कमी काढणी तो रहण दो, कोई छोरी काढो रिश्तेदारां में। ए, तने भावे दायजो, और इने मिले कोनी सामे दायजो दियां ही। ए, मैं तो इयां ही कह दियो, दायजो मिले तो ठीक, नहीं मिले तो आपणे इयां ही आंटा दे दियो। ए, ठीक है, देखसां, कठे उलझे तो उलझासां। ओ कुण आवे है? टोपी आळो। राम राम सा। हाँ, राम राम सा, राम राम सा। कठे आणो हो गयो बटाऊ को? आ जाओ, बैठो। हाँ, बैठा। मैं तो पुटिया को काको हूँ। आ बीरा, कुमाण सी आयो है के? हाँ भाई, पगां लागूं। मान ले हेठी आई। हाँ, राजी रह भाई, राजी रह। काको जी, पगां लागूं। आ, कुमाण सी, बहुत दिनां बाद मिल्या रे। ओ कुमाण सी है, म्हारे घरां में भाई है। और होशियार है नी कुमाण सी? होशियार तो घणो ही हूँ, पण होशियारी को के बंटे है? क्यों, के बंटावां? और कुमाण सी, टाबर टीकर होशियार है नी? हाँ, जकां के टाबर है, बांगा तो होशियार ही है। क्यों, तेरे कोनी है टाबर है? टाबर? टाबर छोड़ के मेरे तो टाबरां की माँ ही कोनी। मतलब? मतलब ही तो कोनी रह्यो किणी मेरूं। और बिना मतलब सगाई करे कुण हो? और सगाई करे बिना ब्याह कठे हुवे? और ब्याह बिना बाह कठे हुवे? आ, कुमाण सी तेरो ब्याह ही कोनी हो रे? ब्याह? ब्याह छोड़ के मेरी तो सगाई को हुई। अरे तो थारले गांव में इयां सै कुंवारा ही टुंडर फिरेंगे, इतना बड़ा थे कुंवारा, वो पुटियो आज हुणो बीड़ो हो गयो, इंगो ब्याह कोनी हो नी, थारे साइनो सो ही है वो। तो कुमार सी, तने कणी छोरी बताई कोनी है रे? एकर गयो देखण ने। थाने तो शर्म आवे पण मने कोनी आवे आज। मैं पसंद हूँ नी थाने? अरे बावड़ी है, काळजो फाट जा आदमी को यहाँ है। फूट रही हूँ नी मैं? फूट रही है। मरतो मरतो बच्यो, जा बाद गांव में बट्टाऊ आणे की आड़ ही पड़गी। हाँ, बात हुई है। जणा ही तो पुट्टे ने बुला लियो। हर जणा ही मैं लार आयो हूँ। मैं जाऊँ, जीम के आऊँ, भूख लाग रही है मने। हाँ, जा बेटा, तू जा, रोटी जीम ले जा। तो चालो, एक छोरी है मेरे ध्यान में, आपां चालां बठे। हाँ, चालो, चालो फिर, देर क्यों करां? हाँ, जाओ, जाओ, कठी देख र आओ, जाओ, जाओ। सो सीन एक ही जगह सलटा दियो, जाओ। आ जाओ, चालां ही। बढ़िया। हाँ। मासो जी आए। हाँ। मासो जी आज कियां गेलो भूल गया। राम राम। राम राम जी, राम राम। राम राम जी। आओ, आओ, राम राम जी, आ जाओ, आ जाओ। हाँ, बैठो, चलो। आज कुन्ने दौरो कर लियो, कुन्नू आ गया? मैं तो आयो अपने बे समली खातर एक रिश्तो है। अच्छा, अच्छा, अच्छा। मेरो भतीजो है। अच्छा, थे फूफो लागोगे? हाँ, फूफो लागूं बींगे। हाँ, हाँ, बाने क्यों कोनी जाणां, बाने चोखी तरह जाणां। तो बींगो रिश्तो ले रहे हो समली खातर। और बतायो के आपणे बढ़िया के छोरी है जकी खातर रिश्तो देखो थे। तो जाण पिछाण को रिश्तो है, चोखो छोरो है, चोखो पढ़्यो लिख्यो है, घणो ही होशियार है। हाँ, थोड़ो सो उम्र में थोड़ो सो बड़ो है, पण परिवार बहुत चोखो है। बढ़िया है वो, रिश्तो जाण पिछाण को ही है। हाँ, रिश्ता तो आपणे के छाना है। बा कह्या करे नी, पाणी पीणो छाण के, प्रसंग करणो जाण के, तो ईं मांय जाणनो के है? रिश्ता को आपणो वो तो जाळ है एक, जाण पिछाण को प्रसंग है, करां क्यों कोनी, कर लेस्यां। हाँ, मैं तो देखी कोनी कदी बीने समली ने। हाँ, कठे है? छोरी ने देखी क्यों कोनी, छोरी ने अबे ही देख लियो। ए बेटा समली, ना बेटा। पगे लाग गई काल परसों थोड़ी सी, पक्को पाटो बनेड़ो है, सारो आज ही 5-4 दिन में। पगां लाग बेटा। अच्छा, आ है के? हाँ, राजी रे बेटा, राजी रे। हाँ, राजी रे बेटा, राजी रे। हाँ, ठीक है। मायतां जैसा टाबर उसी हो। छोरी घणी फूटरी है। तो देखो, म्हारे कानी तो डन है। अरे, कणाई, अरे, बापू ने और मिला दूं, कणाई लियास्यूं। हाँ, भेज दे भाई। घर की चिड़ी चिड़ी राजी हुए नी, जणा प्रसंग करनो चाहिए। भेज दे भाई, आज ही सी देख लेसी। मैं कहना डन है, मैं थोड़ो सो जा रहा हूँ आड़े घरे ही। हाँ, ठीक है, थे जाइयो। थे बैठे हो उठे? हाँ, ठीक है, थे जाइयो, मैं बैठो हूँ। ए, छोरे काको है, बाहर तो काको है। आओ, बातचीत करो। हाँ, ठीक है। हाँ, काको जी साग बतला लियो। आपां जाइए घर कानी थोड़ा सा, है। ठीक है। तो सा एक बात पूछूं? पूछनी तो नहीं चाहिए, पण थे छोरे का काका हो जणा पूछूं थाने। छोरे में कोई ऐब तो कोनी है नी? छोरो घणो ही चोखो है वो। छोरो घणो ही होशियार है। अर छोरो व्यवहारिक बहुत है, सै पुलिस वाला के। हैं? अर छोरे के मांय सहन शक्ति बहुत है, सै पुलिस वाला के। अच्छा। अर छोरो होशियार बहुत है, सै पुलिस वाला के। तो पुलिस वाला ही पुलिस वाला के, गांव वाला क्यों कोनी के नी? तो गांव वाला कणा के, गांव तो कणा ही आवे है, ज्यादा कर तो जेल में रह। हैं? जेल में? कणाई चोरी करतो पकड़ीजे नी, ना पुलिस वाला ले जे, ना बाने कीं कोनी के, चुपचाप पकड़ा ले। व्यवहार को बहुत बढ़िया है पुलिस वाला के। चोरी और करे? अरे तो इयां क्यां में चिमको, बो के सदा ही चोरी थोड़ी करे है। कोई दारू दूरू पी लिया ना, होश रहे कोनी, वाजा चोरी कर लिया। हैं? दारू और पिए? देखी, थे तो इयां को लाई दिन का पाण लागे पीने को। बो कणे जणा दारू पिए, कणे कोई जुओ खेल लिया नी, जणा पीसा बापर तो जे बोला, जणा दारू पी ले। जुओ और खेले? और छोरे में कोई अवगुण कोनी, छोरो घणो ही चोखो है, बहुत चोखो है छोरो। वाह सगा, मान गया। चोर उचक्को बो, दारू पिए बो, जुओ खेले बो, पण थारे मुंह थारे टाबर की एक बुराई नहीं निकली। के करां सगी जी, म्हारे तो मन ही इसो ही रह गयो। नेठ तो छोरे काको रह गयो नी, तो ओ रिश्तो फेर फाइनल ही समझां वा। हो, छोरी ने बोडिया कुएं के मांई नाख दूं, जको धमीड़तो बोलसी नी। छोरी सारी उम्र कुंवारी बैठी रहसी, पण इसे खानदान में रिश्तो करूं कोनी। हाँ, सागण बुआ हूँ, मैं कोई सौतेली थोड़ी हूँ। कोनी पसंद कोनी म्हाने ओ रिश्तो। देख लियो, मेरा इतने समझाने के बाद ही थे नहीं समझाणा, के कर सकां, बाकी ऊपरले का हाथ है। अरे जाता जाता एक बात तो बता दियो, थारो सुलखणो छोरो किसे खानदान को है? खानदान को ठा पड़ता ही मैं थाने बता दियां। हैं? क्या है गुमान सिंह जी? हाँ, बातचीत तो होगी वा। हाँ, हाँ, चालां अबे। हाँ, ठीक है, चालां, मैं थोड़ो सो राम रमी करी आऊँ। अरे तो के राम रमी करनी है अबे? होगी वा घणी राम रमी। घर कानी चालां अबे। अरे, इयां सीधा ही कियां चालां? सगा परसंग है, राम रमी करी आवां, चालां। देखी, क्यों आप के करी आओ, करी आओ, करी आओ, जाओ तो। चालां म्हे फेर। चालां नहीं, थे भाजो। अरे, अरे तो इयां के होयो? के होयो? हुग्यो जको होणो जको। जाओ थे। हाँ, जावां, जावां। हाँ, चालो। हाँ, नहीं जणा, मेरी बात सुणो थे। उणने दोबारा आगे होनी तो टांग तोड़ दूं नी, डांग। हाँ। केटा के यो फाइनल हो गयो? के अब के बात हुई है? अरे काका जी के करे बात है, हैं?